वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। पार्वती शंकर के दुलरवा, पार्वती शंकर के दुलरवा, मुसवा तोरे सवार। मंगल करता दुख के हरता, मंगल करता दुख के हरता, संतन के रखवार। संतन के रखवार। जोरदार जयकारा लगाना है। बोल गजानंद स्वामी की। गौरी के गणराज, देवा महादेव गजानन नेवता हे। देवा महादेव गजानन नेवता हे। गौरी के, गौरी के, गौरी के गणराज, देवा महादेव गजानन नेवता हे। देवा महादेव गजानन नेवता हे। गौरी के, गौरी के, गौरी के गणराज, देवा महादेव गजानन नेवता हे। देवा महादेव गजानन नेवता हे। माता तोर पार्वती अउ पिता महादेवा हे, लड्डुआ के भोग लगत हे, संत कर सेवा हे। लड्डुआ के भोग लगत हे, संत कर सेवा हे। माता तोर पार्वती अउ पिता महादेवा हे, लड्डुआ के भोग लगत हे, संत कर सेवा हे। लड्डुआ के भोग लगत हे, संत कर सेवा हे। माता तोर पार्वती अउ हे। माता तोर पार्वती अउ पिता महादेवा हे। लड्डुवन के भोग लगत हे, संत कर सेवा हे। लड्डुवन के भोग लगत हे, संत कर सेवा हे। जल्दी आना, जल्दी आना, जल्दी आना गणराज। देवा महादेव गजानन देवता हे। देवा महादेव गजानन देवता हे। गौरी के, गौरी के, गौरी के गणराज। देवा महादेव गजानन देवता हे। देवा महादेव गजानन देवता हे। फल फूल अर्पण हे अउ शुभ रंग मेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी। फल फूल अर्पण हे अउ शुभ रंग मेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी। पान फूल अर्पण हे अउ शुभ रंग मेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी। पान फूल अर्पण हे अउ शुभ रंग मेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी, नरियर अगरबत्ती अउ नरियर के भेला जी। विनती सुन ले, विनती सुन ले, विनती सुन ले गणराज। देवा महादेव गजानन देवता हे। देवा महादेव गजानन देवता हे। गौरी के, गौरी के, गौरी के गणराज। देवा महादेव गजानन देवता हे। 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 बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हल्का बढ़ा, इको देबे भैया तना। हरि ओम, हरि ओम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हरि ओम, हरि ओम, जय श्री राम, जय श्री राम, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, जय श्री राम, जय श्री राम, राधे राधे, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम। चलो, हाँ, बैठ जाओ महतारी हो, जो पाछू में हो, अंधियार में दिखत नहीं हो, हमन तो दिखत हो, तुमन दिखबे नहीं करत हो। हाँ, आगू डाहन बढ़िया आग बैठे दाई हो। बाकी मन कहाँ जाथे हो? खावा, खा डरे घर जाथे का? घर जाथे? खाएच भर ले नहीं होय, छट्ठी माँ हो त कथा सुने लगही तब पूरा होही, इसने थोड़ी कोई। हाँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। चलो महतारी मन, भगवान श्री रामचंद्र जी महाराज के कथा के पूर्व, है ना, भगवान श्री रामचंद्र जी महाराज के कथा के पूर्व ताली बजाना है, है ना, और ताली बजा करके जयकारा लगाना है, है ना। जे मन सुते होही ना, ते मन उठ के आ जाए, ठीक है। ऐसे जोर से भगवान के जयकारा लगाना है। चलो बोलो सियावर रामचंद्र के जय हो। उमापति महादेव के जय हो। गोसाई तुलसीदास जी महाराज के जय हो। जय जय श्री राम। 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लाल देहि लाली लसे अरु धरि लाल लंगोर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। गिराय रथ जल बीच समा कि कहियत भिन्नन भिन्न, बंदौ सीताराम पदा जिनहि परम प्रिय कीन। एक घड़ी या दो घड़ी और पुनिया दो की आद, तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध, कटै कोटि अपराध। बोलो सियावर रामचंद्र के। जय हो। विश्व वंदनी भारत भुइयां के दुलोरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे हमर सुंदर गांव, पावन गांव, हमर अयोध्या असन गांव, हमर मथुरा असन गांव, हमर काशी असन गांव, हमर पावन ग्राम, ग्राम लक्ष्मण भरदा के राजा जनक बरोबर, राजा दशरथ बरोबर जम्मो सियान मन ला, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा जइसे हमर महतारी मन ला, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसे हमर नौजवान संगवारी मन ला, हमर ये ओम जय मारुति संकीर्तन मानस परिवार, ग्राम सलोनी, पोस्ट ढारा, तहसील डोंगरगढ़, जिला राजनांदगांव के अबोध बालक मन के तरफ से दाई हो, तुहर चरण में दाई हो, पांव पल्लगी हे, स्वीकार करो महतारी हो, स्वीकार करो, स्वीकार करो। पांव पल्लगी हे ददा हो, स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। आज बड़ा हर्ष के बात हे, बड़ा खुशी के बात हे, जे आप मन के दर्शन हमन ला प्राप्त होइसे। अब ये दर्शन के देवैया वो भागीरथी के समान हमर बुआरे परिवार, जिकर घर में एक छोटे से चिराग के जन्म होय, ओकर नाम हे भव्यांश ठाकुर, पिता के नाम हे हिरेंद्र बुआरे, माता के नाम हे उमेश्वरी बुआरे, दादा हे सोहन लाल जी, दादी हे खेमिन बाई, बड़े पिताजी हे भूपेंद्र ठाकुर, बड़े माता हे रमेश्वरी ठाकुर। ये वो भागीरथी हे जे ये मानस रूपी गंगा ला हमर ये पावन गांव मा बहाए के प्रयास करे हे। हाँ। देखव दाई हो, जिंदगी छोटकन हे वो, जिंदगी छोटकन हे, वे छोटकन जिंदगी में परमात्मा के धाम में हमन ला उज्जर होकर के, निर्मल होकर के पहुंचना हे दाई हो। हाँ, तब हमला राम के कथा सुने लगही। हाँ। माँ के गर्भ में जब हमन रहेन ना, माँ के गर्भ में, तो परमात्मा ल कहे, "हे परमात्मा, ये नरक ले, ये मल मूत्र के थैला हे प्रभु, ये थैला से हमला बाहर निकाल, अउ जब ते बाहर निकालबे ना, तो हमन राम जपबो, राम जपबो प्रभु," कहे। हाँ, परंतु ये माया हे दाई, ये माया नगरी हे। जइसे लइका महतारी के पेट ले निकलथे, सब भुला जथे। राम कथे, भगवान कथे, "ते राम जपहूं कहे रे, रे भइया, ते कइसे नहीं जपत हस?" हाँ, लइका कथे, "कहाँ के हों, कहाँ के हों, कहाँ के हों?" कइसे रथे लइका ह? "कहाँ के हों, कहाँ के हों, कहाँ के हों?" कोन ल कथे दाई? वो कोन ल कथे? वो भगवान ल कथे, काबर माया म भुला जथे। हाँ, भगवान ल कथे, "कहाँ के हों, कहाँ के हों, कहाँ के हों?" लइका थोड़कन बढ़थे दाई, तब तो गिल्ली भौंरा बाटी खेले में भुला जथे, अउ तुमन फुगड़ी खेले में भुला जथो, फेर राम ला नहीं जपो महतारी। थोड़कन जब जवान होथे तो त्रिया चरित्र, माया चरित्र में अइसे उलझथे कि शादी बिहाव हो जथे, फेर राम ला नहीं जपन। हाँ? शादी बिहाव होगे त लोग लइका आगे, अब लोग लइका आगे त ओकर घर बर व्यवस्था, खेत खार बर व्यवस्था, व्यापार बर व्यवस्था, नौकरी चाकरी के व्यवस्था, इही म लग गे। फेर राम ल नी जपेन महतारी। हाँ? अब तो सियान हो गेन वो, सियान हो गेन त आँखी दिखय नहीं, कान ह सुनाय नहीं, अउ मंदिर जाबो कथन महतारी त हाथ गोड़ रेंगाय नहीं। अब भई हो गे जिंदगी वो, भई गे जिंदगी। हाँ? त अइसन में कइसे बनही दाई? देखा महतारी हो, हमन सब कोई किसनहा परिवार के आन ते नोहन दाई, ते कोई बीएसपी नौकरी वाले हो, अउ नौकरी वाले हो तभो चौरे दार ला खात हो का वो, सोन चांदी ला कोई नहीं खाय, है ना? सब कोई किसनहा परिवार के। सही समय में हमन धान बोहन दाई, सही समय में नींदे हन, कोड़े हन, खातू छिते हन, पानी पलो हन, तब जा करके आज ठिन्ना ठिन्ना बीजा ला सोसाइटी में बेचे हन महतारी। अउ हमन धाने नी बोबो दाई हो, हमर घर के धान हो जाही का? नहीं होय। धान ला बो दे हन, अउ खातू कचरा नी छितबो, पानी नी पलोबो, त हमर धान हो जाही का? नहीं होय महतारी। हाँ, नहीं हो सके। अउ बोदरा बोदरा धान ला सोसाइटी वाले नी ले महतारी, त भगवान ले लिही का? नहीं ले। त करम रूपी धान ला हमन बोए लगही दाई, राम के कथा सुने लगही वो, करम ला बढ़िया बनाए लगही, तब जाकर के परमात्मा के वो धाम में निर्मल तरीका से जाबो। हैं? बोदरा ला तो सोसाइटी वाले नी ले महतारी, त हमन ला भगवान ले लिही का? नहीं ले। एकर सेती तो कथे, एक खदहर के डेरा ए, ए कब छूट जाही एहा? हाँ, ए खदहर के डेरा कब जल जाही, कब ए शरीर मर जाही, एकर ठिकाना नहीं हे। त एक घड़ी या दो घड़ी पुनि माधो की याद, अउ तुलसी चर्चा राम के की कटै कोट अपराध। एक घड़ी नहीं जप सकत ह ददा, आधा घड़ी जप, आधा घड़ी नहीं जप सकत ह त आधा अउ कर ले, फेर राम ल जप, अउ नहीं जप सकत ह त छट्ठी बरही माँ हो महतारी हो, खा पी के रेंगे काम नहीं हे, है नी? बढ़िया कथा ल सुनो अउ जीवन ला सार्थक बनाओ, हाँ? अउ राम ल तो जपे लगही मत थे, का कथे? आज काली कहिके तेहा पउहावत हस बेरा ला, अउ कोन जनी कब उड़ा ले जाही ए खदहर के डेरा ला, हैं? सावन में ते धान बोए, भादो में करे बियासी, अउ उल्टा पुल्टा तोर करनी देखइया लावे हाँसी। मांग में ते नींदे कोड़े अउ पानी पलोए, अउ मेड़ में धर के मुड़ ल ते पछता पछता के रोए। अउ सबके होगे ठिन्ना बीजा, तोर होगे बोदरा, अउ कोठी होगे सुन्ना ददा, पेट होगे खोदरा। हैं? अब के रोइल का होही, बिगड़ गे जम्मो खेती, अउ मन के मर्जी करे अलाली जेती पाए तेती। अरे मानव मूरख मुंदे आँखी ला उघार, अरे मानव मूरख मुंदे आँखी ला उघार, धर्मेंद्र कुमार गंवार करम खेती ला संवार। काबर? तोर कर्म के खेती सोझे परिया परही गंवार। हाँ? माता हो, सुधारे लगही काला? कर्म के खेती ला। काला सुधारे लगही दाई? काला वो? आलू भांटा ला? सुनत हो त नहीं सुनत हो, दिखत नहीं हो। सुनत हो ना? काला सुधारना हे? करम ला सुधारना हे। महतारी हो, काकरो जात बड़े नहीं होय वो, काकरो नाम ह बड़े नहीं होय। का बड़े होथे दाई? करम ह बड़े होथे। ओ रावण ला देखे हो, बाम्हन जात के, अउ नियत ला बिगाड़ डरिस। आज ओ रोगहा ल हर साल हमन ह दसरहा के दिन जलाथन, जलाथन ते नहीं जलान रावण ला? बाम्हन जात के नियत ला बिगाड़ दिस। हाँ? आज हर साल जलावत हन। हाँ? ओ सबरी भिल्ली गोड़ी, हाँ? गोड़िन जात के बिचारी ह, अउ राम सन नाता जुड़ गे। आज जगह जगह, हाँ? नवधा होथे, प्रतियोगिता होथे, जगह जगह ओकर गुण के बखान होथे। काबर? राम सन नाता होकर जुड़ गे, तेकर से। ओ गुहा केवट, मछरी के पकड़इया बिचारा ह, राम सन नाता जुड़ गे, ओकर नाम ह पावन हो गे। त काकरो नाम बड़े नहीं होय दाई, काकरो जात बड़े नहीं होय, का बड़े होथे? करम ह बड़े होथे दाई। अब तुम कहू महाराज, कई झन के नामो घलोक बड़े होथे, त कइसे नाम बड़े हे? नाम हे दीनदयाल। चलो, दीनदयाल मतलब होथे भगवान विष्णु के नाम। काकरो नाम दीनदयाल रख देथे गांव में, है ना? तुहर मन के होही त नी कहत हंव ददा हो, है ना? नाम हे दीनदयाल, अउ कुकरी बोकरा करे हलाल, त बनही बहिनी? नहीं बने। नाम हे हरि, अउ रोज खेले गरी, बनही का? नहीं बने। नाम हे सरवन, रात दिन दाई ददा ल कुचर के उखाड़त हस खरवन, त बनही का? नहीं बने। नाम हे सबरी, नाम हे सबरी, अउ आदत के भारी लबरी, बनही का? नहीं बने। नाम हे सीता, नाम हे सीता, रोज घर वाले करे फजीता, बनही का? नहीं बने। नाम हे शांति, शांति मतलब बढ़िया से रहे भैया। नाम हे शांति अउ सुत के उठे तहन लड़ई झगड़ा क्रांति। बनही का? नहीं बने महतारी। हाँ, त काकरो नाम बड़े नहीं होय वो, काकरो जात बड़े नहीं होय। का बड़े होथे दाई? करम ह बड़े होथे। एक झक लइका के नाम रहय बहिनी ठेकवा। का रहय? ठेकवा। जब वो स्कूल जाय ना त ओकर गुरुजी कहय, "ए ठेकवा, टाट पट्टी ल बिछा ना रे, ए ठेकवा, जा न पानी लाबे रे।" हाँ? ओ ठेकवा ल सुने त ओकर संगवारी मन कहय, "ए ठेकवा, चल ना बाटी खेलबो रे, चल ना भंवरा खेलबो रे," अइसे कहय। सबके नाम बढ़िया बढ़िया रहय दाई, उही लइकच के नाम ठेकवा रहय। सब ठेकवा ठेकवा कहय ना त जूता मारे बरोबर लगय। हाँ? तब तो वो ह अपन डोकरी दाई कर गिस, अउ अपन डोकरी दाई ल कथे, "कस डोकरी दाई, सबके बढ़िया बढ़िया नाम हे वो, अउ मोरे नाम ठेकवा हे। हाँ? मोला नाम बदलना हे।" डोकरी दाई कथे, "बेटा, नाम ले कुछु नहीं होय लाला। हाँ, तोर करम ला अच्छा कर ठेकवा, तोर नाम अमर हो जाही।" त कथे, "नहीं डोकरी दाई, मोला दूसरा नाम चाही।" तब तो डोकरी दाई कथे, "एक काम करथों बेटा, तोर बर मेंहा सुत बिहनिया अंगाकर के रोटी रांध दूहूं। अब ये अंगाकर के रोटी ल धर के तेहा नाम खोजे बर निकल जाबे ठेकवा, अउ जेकर नाम बढ़िया मिलही ना बेटा, उही नाम ल रख देबो।" देखव दाई, अब ठेकवा सुत बिहनिया अंगाकर के रोटी ल धर के निकल गे। जात, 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 ए दोपहर हो गे वो, एक ठन गांव के गौठान में एक झक नोनी ह गोबर बिनत रहय। हाँ? गोबर बिनत रहय, बिचारी ह पसीना में चोरो बोरो, मुड़ी से लेकर के गोड़ तक के पसीना चुचवात हे। अब ए डहन पसीना चुचवात हे, चुचवात हे, नाक डहन ले शंभू राजा घलोक चुचवात हे। हाँ? हाँ? तब गिस कोन ह? ठेकवा ओकर कर। अउ ओकर कर जा कथे, "कस बहिनी, तोर का नाम हे वो?" त कथे, "मोला पूछे भैया?" "हाँ, तोला पूछे बहिनी।" त कथे, "मोर नाम तो लक्ष्मी बाई हे गा," कथे। त कथे ठेकवा ह, "तोर नाम तो मोर ले बेकार हे वो।" कइसे? हमर गुरुजी बताए हे, लक्ष्मी बाई ह, वह अंग्रेज मन के छक्का छुड़ाए हे। अइसे कि हमर गुरुजी बताए हे, अउ ते तिहां गोबर के छक्का छुड़ात हस। तब तो तोर नाम ह हमर ले बेकार हे। हाँ? अउ आगे बढ़ही दाई, आगे बढ़ही त एक ठन गांव में बसदेवा ह दान मांगत हे, भीख मांगत हे। तुंहर गांव म आथे त नइ आय बसदेवा नोनी? आथे बसदेवा? नइ आय? आथे, सब गांव नींदे कोड़े ल नइ आय ओमन ह। अउ जइसे नींदबे कोड़बे तहाने, हाँ, बोरी बोरी धान लेगथे, हमन ले जादा तो ओमन कमाथे। अउ मीठ मीठ गोठियाथे, हाँ, अउ माता मन ल रिझा देथे, अउ रिझा करके बोरी बोरी धान ल लेग जथे। आथे त नइ आय तुंहर गांव में? सगा वाले मन कोन कोन गांव ले हव? कोन गांव ले? खसर मसर हो? बड़ा विचित्र गांव हे, अइसन तो सुनबे नइ करे हों छत्तीसगढ़ में। चलो कोई बात नहीं, त तुंहर गांव म आथे त नइ आय दाई? आथे, कइसे गाथे ना, सुनथन। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। नाम हवे तोर मंटोरा, आवत हे हीरा बोरा, खाली हे ठन मोर झोरा, भर दे में चना होरा। जय गंगा। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। तोर पति के नाम फिराजी हे, तोर कर बड़ा मिजाजी हे, हड़िया सुखा भाजी हे, ओ महीना तोर शादी हे। जय गंगा। जय हो गौटनिन जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। एक ठन मुसवा दू ठन कान, एक ठन मुसवा दू ठन कान, 7 करोड़ के खागे धान, लबरा होगे गरीब किसान, फोकट मा मुसवा बदनाम। जय हो गौटनिन जय हो तोर, पर भंगा नोहन चोर, पोक्का पोक्का सेम ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। जय हो गौतम, जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, पोक्का पोक्का सेम ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। ठीक वो बसदेवा कर जाथे, बसदेवा ल पूछथे, "कस भैया, तोर का नाम हे भाई?" त बसदेवा कथे, "मोला पूछे भैया, मोर नाम तो धन सिंह हे गा।" त ठेकवा कथे, "भैया, तोरो नाम बेकार हे।" "कइसे भैया?" त धन सिंह के अर्थ समझथस पगला, धन सिंह के अर्थ होथे पइसा वाले, लखपति, करोड़पति, तेला धन सिंह कथे। तैं तो दूसरा घर भीख मांग के अपन जीविका चलात हस भैया, तब तो तोर नाम बेकार हे। अउ आगे बढ़िस दाई, आगे बढ़िस तो चार झक आदमी खटरी लेके आथे, अउ कहाथे, "राम नाम सत्य हे, सबके ही गत हे, राम नाम सत्य हे, सबके ही गत हे।" हाँ? त ठेकवा जाथे, कथे, "भैया, रुको तो रुको भैया, ये काय भैया?" त कथे, "ये मर गे भैया, एला हमन शमशान घाट लेगत हन।" "अरे, एकर का नाम रिहिस भैया?" त कथे, "एकर नाम तो अमर सिंह रिहिस गा।" का रिहिस हे? अमर सिंह रिहिस हे। त कथे, "अमर सिंह ह मर गे हे, त अउ नाम खोजे के जरूरत नइ हे।" ठेकवा लहुट गे अपन डोकरी दाई करा। हाँ? डोकरी दाई पूछथे, "कस ठेकवा, तोला बढ़िया नाम मिलिस बेटा?" त कथे, "नहीं डोकरी दाई, सबके नाम बेकार हे वो, अउ मोरे नाम बढ़िया हे।" "कइसे बेटा?" त कथे, "लक्ष्मी बाई गोबर बिने, लक्ष्मी बाई गोबर बिने, अउ धन सिंह मांगे भीख, अमर सिंह ह मर गे दाई, मोर ठेकवा नाम हे ठीक।" का नाम ठीक हे? ठेकवा नाम ठीक हे दाई हो। हाँ, त काकरो नाम बड़े नइ होय दाई, काकरो जात बड़े नइ होय, का बड़े होथे? करम बड़े होथे। कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। अतिक सुंदर हमर गांव हे दाई हो, जतका जान के आहन हमन पहली घांव देखेन, महतारी मन भले अंधियार में बइठे बिचारी मन ह, फेर हमर आए से पहिली बिचारी मन ह बइठे सुने के चालू कर दिस। कथा सुनइया जे गांव में हे दाई हो, हाँ, वो गांव के सियान मन जरूर पोक्खा पोक्खा सियान हे, सदज्ञान वाले सियान हे। ए गांव में भगवान के चिन्हारी हे, हाँ, अउ जे गांव में भगवान ला मनइया हे ना, वो भगवान के कृपा सदैव वो गांव में विराजमान हे। तभे तो मैं कथों दाई, हाँ, मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। नाव हे बोलना हे तुमन ला ना, आगू वाले मन ला। मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। आमा के अमरइया इहाँ पीपल के छांव हे, जवान संगी मित मितानी रिश्ता के नाव हे। चना कस रखवार सियान के सियानी हे, चना कस रखवार सियान के सियानी हे। घर हवे, छत हवे, अउ हवे छानी हे। भांटा टमाटर लगे गांव मा, भांटा टमाटर लगे गांव मा, अउ घर घर सेमी के छांव हे। मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। अउ का हे लक्ष्मण भरदा? गांव म दुकान हे, बनिया नहीं बनिहार हे, कई पढ़े लिखे, कई अनपढ़ हे, फेर सब कोई हुसियार हे। पंच हे, सरपंच हे, बड़े बड़े नेता हे। पंच हे, सरपंच हे, बड़े बड़े नेता हे। कई झक हे कम बुद्धि अउ कई झक करमेछा हे। हैं, मोर असन हे त नहीं हे? कई झक हे कम बुद्धि, कई झक करमेछा हे। मूरख के परिवार बिगड़थे, मूरख के परिवार बिगड़थे। जुआं के दांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। देव प्रकाश कंवर पंचराम। हव। भरत भी हे, लक्ष्मण भी हे। हव। हव, ठीक भैया, हव। हव। देखो, अउ का हे लक्ष्मण भरदा में, सुनो, तुम्हर गांव ज्यादा मैं जानत हूँ, ठीक हे। स्कूल विद्यालय हे, हे त नहीं हे, हे नहीं? स्कूल विद्यालय हे, गांव म सचिवालय हे, सरकारी वेतन में सब मालामाल हे। नान नान लइका हे, लइका के रखवारी हे, रखवारी बर फेर आंगनबाड़ी, बड़ खुशहाली हे। चीला चना भजिया रोटी, लइका मन दबावत हे। कोन? आंगनबाड़ी वाले मन, नान नान मन। चीला चना भजिया रोटी लइका मन दबावत हे। पढ़ई लिखई चूल्हा म जाय, पढ़ई लिखई चूल्हा म जाय, फेर सब कोई मोटावत हे। खीर ल कतिक खाही महतारी, खीर ल कतिक खाही, शक्कर के भाव हे। मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। गांव म हे शीतला दाई अउ दुर्गा दाई हे। मेड़ो पार के कुकरा पाट सबके सहाई हे। गौठान के सहाड़ा देव गाय मन के रक्षक हे। संत कबीर साहेब बंदगी सतनाम भाई हे। कई झक बर राम राम हरि ओम साईं हे। आमा के अमरैया इहाँ पीपल के छाँव। आमा के अमरैया इहाँ पीपल के छाँव हे। मोर कतिक सुंदर गांव हे, मोर कतिक सुंदर गांव हे, जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। जेकर लक्ष्मण भरदा नाव हे। आओ महतारी हो, बड़ सुंदर तुमन सुनइया बइठे हो, बहुत सुंदर लगत हे। एक भजन के बाद भगवान श्री रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम के कथा कीर्तन में आगे बढ़बो। बोलो सियावर रामचंद्र के जय हो। चलो ये भैया 100 के नोट दिस हे, बहुत सुंदर आघू म बइठे हे, कथा सुनइया आघू म बइठे तो ज्यादा रोचक लगथे। चलो। जय होवय भैया तोरे जय होवय जी, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भाई तोरे जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। जय होवय भाई तोरे जय होवय जी, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भाई तोरे जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। दान के देवैया भाई जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। दान के देवैया भाई जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। दान के देवैया भाई जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। दान के देवैया भाई जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। जय होवय भाई तोर जय होवय जी, दान के देवैया भाई जय होवय ना। दान के देवैया भाई जय होवय ना, दान के देवैया भाई जय होवय ना। बोलो सियावर रामचंद्र की। भैया वॉल्यूम करना थोड़ा, वॉल्यूम करना, बेस थोड़ा कम कर दो। Check, check, hello. जोरदार जयकारा लगाना हे सब झन ला। ताली घलोक बजाना हे भाई संगे संग, है ना? एकदम उघात मत बइठे रहो। अब वो सूत गे तेला कोचक के उठा, गाना चलत हे अइसे। सोहर के जान होगे कि बोलना वाला, तान उठी झकमका के। आओ। बोल सियावर रामचंद्र की। हाथ ल ऊपर रखे रहना, गंवा जाय बोला। ग्राम के समस्त देवी देवता की जय हो। तुंहर गांव तो अइसने का एकदम फेमस हे, है नी? लक्ष्मण, है नी? हे, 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 हे। भजन बिना राम मिलता नहीं, सवेरा बिना शाम ढलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं, सवेरा बिना शाम ढलता नहीं। कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, मिलेंगे प्रभु जी एक दिन कहीं ना कहीं। भजन बिना राम तुम क्या जानो, सब उनको है खबर। तुमको मिलेंगे, तुम चाहो जो अगर। तुम क्या जानो, सब उनको है खबर। तुमको मिलेंगे, तुम चाहो जो अगर। राम भजन गुण गाएंगे, भव सागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा काम कर जाएंगे। समय का तो पाओ अब तो, होगी न कम, होगी न कम। भजन बिना राम मिलता नहीं, सांवरा बिना श्याम ढलता नहीं। दो दिन का है ये जीवन का सफर, दो दिन का है ये जीवन का सफर। कब मिट जाए ये किनको है खबर, कब मिट जाए ये किनको है खबर। राम भजन गुण गाएंगे, प्रभु को मन में बसाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा काम कर जाएंगे। समय का तो पाओ अब तो, होगी न कम, होगी न कम। एकदम गिने चुने छह झन बजावत ताली, ए डहन ले दू झन, ओ डहन ले एक झन, ओदे आगू वाले लइका मन हैं। इहाँ हांका वांका परे हे का? रामायण वाले मन नहीं त ताली झन बजाहू हैं। जोरदार जयकारा लगाना है। बोल सियावर रामचंद्र की। हाँ, हाथ ल ऊपर रखे रहो। सब झन ल संग में गाना हे गा। तुम्हर गांव के चिन्हा धर के जाबो, अच्छा ताली बजाइस अइसे कहिके, है ना? बोल लक्ष्मणपुर गांव की, लक्ष्मण भरदा गांव की। भजन बिना राम मिलता नहीं, सांवरा बिना श्याम ढलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं, सांवरा बिना श्याम ढलता नहीं। भजन बिना राम मिलता नहीं, सांवरा बिना श्याम ढलता नहीं। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हृदय हे हड़िया तन हे तावा, निरमा राम नाम के, अउ लगड़ के ला धो ले संगी, तभेच हा काम के। ए हाँ, एक बार भूपति मन माए, भय ग्लानि मोरे सुत ना। ए हाँ, तोर से गया हो तुरंत महिपाला, चरण लाग गया विशाला। ए हाँ, निज दुख सुख सब तोरहि सुनाओ, कहा वसिष्ठ बहुविधि समझाओ, कहा वसिष्ठ बहुविधि समझाओ। बोलो सियावर रामचंद्र के जय हो। चलो मस्त भगवान के कथा सुनो ना। एक बार भूपति मन माही, अउ भय ग्लानि मोरे सुत नाही। एक बार के बात दाई, भूपति रिहिसे, भूपति ओला कथे, जे भू मतलब होथे पृथ्वी, पति मतलब होथे गोसैया, पति मतलब है ना, सब पति वाले हो, पत्नी हो, हैं? तो भूपति मतलब पृथ्वी के स्वामी, वो समय के स्वामी रिहिस राजा दशरथ। अउ राजा दशरथ के तीन रानी। हाँ, राजा दशरथ कर का नी रिहिस कथस? इहाँ ले, स्वर्ग ले देवता मन बलाए ना, तो वो जो युद्ध करे बर जाए, इतना सम्मान राजा दशरथ के। का नी रिहिस? सब रिहिस राजा दशरथ कर, पर लइका नी रिहिस। हाँ, का नहीं हे राजा दशरथ कर? राज हे, पाट हे, खेत हे, खार हे, लकड़ी हे, छेना हे, चना चबेना हे, आन हे, बान हे, धरती से लेकर के राजा दशरथ के स्वर्ग तक सम्मान हे। अउ कुछ नहीं हे दाई, त पुत्र नहीं हे। विधाता ह पुत्र दे नहीं हे, गोद पुत्र वो ह ले नहीं हे। घर तो हे महतारी, घर तो हे महतारी, फेर घर के दिया जलइया नहीं हे। सोचव दाई हो, तुहर मन घर ट्रैक्टर हे, हार्वेस्टर हे, 50 एकड़, 100 एकड़ खेत हे, हैं? अउ घर के अंगना में लइका नी खेलत हे ना, त वो घर घर नो हे, वो घर शमशान घाट के बरोबर हे, हैं? हमन सोचथन कि भगवान के कृपा हमर ऊपर हे कि नहीं हे, एला अगर जानना हे, त तोर घर के अंगना ल देख, तोर घर के अंगना म लइका खेलत हे, त ये जान ले भगवान के कृपा तोर ऊपर हे। ये समझ जा, भगवान के कृपा हे तब हे। आज राजा दशरथ के तीन रानी हे, पर एको झन लोग लइका नहीं हे, बड़ा तकलीफ होगे गा। देखा दाई हो, हाँ? हिजगा पारी में ट्रैक्टर आ सकथे, हार्वेस्टर आ सकथे, 10 एकड़ खेत ल ले डरबे। हिजगा पारी में वो ले हे, त चल मैं ले लूहूं कि लोग लइका आ जाही के हिजगा पारी में। जब तक परमात्मा के कृपा नहीं होही तोर अंगना मा, लइका नहीं खेल सके दाई हो। हाँ? तो राजा दशरथ लइका बर कहाँ गिस, अपन गुरुदेव कर जाथे अउ गुरुदेव के चरण ल धरथे, गुरुदेव मोला संतान चाही। काबर? ये संतान के बिना मोर जो घर हे भैया, वो शमशान घाट के बरोबर होगे। चाबे ल दौड़त हे, मोर चौथापन आ गे हे, मोला संतान चाही, मैं चिंता में व्याकुल हो गे हंव गुरुदेव। गुरुदेव कथे, रे तोर चिंता करे से कुछु नहीं होय बेटा। हाँ, चिंता से चतुराई घटे, हाँ, अउ दुख से घटे शरीर। चिंता करे से कुछु नहीं हे। होइहै सो राम रचि राखा, जो होना हे ते लिख के रख डरे हे। हाँ, परमात्मा लिख के रख डरे हे रे। एक नहीं, तोर घर चार चार लइका आही। त भगत भय हारे, भगवान के अवतरण तोर घर होही। ते चिंता मत कर बेटा, काबर? चिंता है बड़ी चिता से भी, नर को निर्जीव बनाती है, मुर्दे को चिता जलाती है, चिंता जीते को खाती है। हो जाए सुपुत्र कहीं तो वह, संतान के तो चाहत हस बेटा, हो जाए सुपुत्र कहीं तो वह घर को शमशान बनाता है, राजेंद्र व्यर्थ है यह विचार, बेटा कब वंश चलाता है। हमन ह रामायण पढ़त हन, कई झक सुतत हे, ये दिक्कत हे गा। तुमन खा डरे हो त सुतत हो दाई हो, हमन तो अभी नहीं खा हैं। बढ़िया राम के कथा ला सुनव। देखव अभी खैरागढ़ इलाका में गे रहेन दादा कल जुआर, हाँ, रामायण में, त एक झक डोकरी इसने पलथी मार के बइठे रहिस, वो तुमन ला नहीं कहत हंव, पलथी मारे हो तुमन ला, ठीक है, पलथी मार के बइठे रहे, वो कथा कहो ना भैया, त वो पल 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 रोए, वो रोए, कथा चले फेर रोए, फेर कथा चले फेर रोए। मोला अइसे लगे कि मैं अच्छा कथा कहिथों का? तेम डोकरी दाई एकदम ओकर दिल पसीज जात होही त रोत होही। लास्ट तक, कथा के लास्ट में डोकरी दाई ल बुलाएंव, मैं पूछेंव, "कस डोकरी दाई, मैं अच्छा कथा कहेंव का?" वो तो एकदम रोए चालू कर दे रहे। त कथे, "वइसन बात नहीं हे महाराज।" त कइसन बात हे? तब बताइस, "हमर घर एक ठन बोकरा रहिस महाराज, ओकर दाढ़ी अउ तोर दाढ़ी एकदम सेम टाइप से हवे।" हव, त ते हाल हाल के कथा कथस त मोर बोकरा के सुरता आथे अइसे। त मैं तुमन ला पूछथों दाई, मैं बोकरा दिखत हों त महाराज दिखत हों? हैं? बोकरा दिखथों त महाराज वो? बोकरा? महाराज दिखत हों त कथा सुने लगही दाई। हे नी? कथा सुनहू त बनही रे भई, अउ बोकरा दिखत हों त मार काट के खात रहो, मैं कइसे कर डरहूं? हे नी? एक जगह कथा चलत रहय ना, त एक झन डोकरी ह रोज के कथा सुने ल आय, अउ दूसरा डोकरी ओला कोच के, "कहाँ जाथस वो रोज के?" त वो डोकरी कहे, "वो सलोनी वाले महाराज के भागवत चलत हे, त उहेंचे जाथंव अइसे कहिके।" ठीक हे? त का करथस उहाँ जाके, काय मिलथे तोला? त कथे, "उहाँ जाबे त अमृत मिलथे बहिनी, अमृत मिलथे।" अरे, अब तुमन बताओ, कथा सुने से काय मिलही तुमन ला? काय मिलही? बरा बरा खात रहे हो, पूड़ी सोहारी ला, हैं? लास्ट में कथा सुने के बाद लाइची दाना मिलही त नहीं मिलही, हैं? ते अमृत मिलही। अइसे बात नहीं हे दाई, वो डोकरी दाई किहिस ते गलत नहीं किहिस। हाँ, मिट जथे जीवन के व्यथा, अइसन हे सिया राम जी के कथा। देखव, पड़ोसी ला, एला ओला अपन दुख ला बताए के जरूरत नहीं हे। राम के कथा में आहो दाई, तो भगवान राम ला निवेदन करो, राम, हे परमात्मा, मैं तोर कथा ल सुनत हों, अमुक दुख हे ददा, ये मोर दुख ला दूर कर दे। कथा में अमृत हे दाई, हाँ, कथा सुन, तोर दुख ह दूर होही, अउ नी होही साल भर बाद अउ बुलाबे, फोन नंबर रखे रहिबे मोर, ये दे न फोन नंबर लिखा हे। हाँ, दुख ह दूर होही, संकल्प करके बइठ, परमात्मा मैं तोर कथा ल सुनत हों। हाँ? त वो डोकरी कथे, कथा सुने से अमृत मिलथे, कोई गलत नहीं किहिस। त वो डोकरी फेर पूछथे, त अमृत मिले ल कइसे होही, का होही वो? वो नहीं जाने बिचारी त का किहिस। त कथे, गोड़ हाथ नी पिराय वो, जर बुखार नी धरे बहिनी, अउ मर जबे ताले अल सरग जाबे वो। अच्छा, तब अइसन में महूं जाहूं किहिस। कोन हा? वो डोकरी हा, महूं जाहूं किहिस, दोनों कोई आगे अघवा गे। देखव, अब कथा सुनइया कथा सुनथे, अउ बाकी मन सुतथे। वो सुते वाले कथा ल एकर सेती बतात हों कि सुतथे कई झन मन, तेकर सेती बतावत हों। ठीक, त कथा में ददा हो, दू ठन राक्षस आथे। कोन कोन? जम्हासी अउ ऊंघासी, ये दू राक्षस। हाँ, ये दोनों राक्षस ह कोन ल घेरिस? सती मैया ल घेरिस, अउ सती मैया ल घेरिस त कथा नी सुनिस, तेकर सेती तो मरिस वो जर भुंजा के। मर गे सती मैया। त कथा नी सुनही ते मन हा। हो गे? अउ कथा सुनिस पार्वती मैया जियत हे, कोई दिक्कत नहीं हे ओला। त कथा सुनना जरूरी हे। ए जगह में दू राक्षस अउ एक ठन देवता हे, जे सबसे पहिली आथे अउ सबसे अंतिम मा जाथे। कोन देवता हे वो हा? बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। हे अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। हे अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। छाती ल चीर देखाए ओमा सीताराम हे। सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली छाती ल चीर के देखइस भांची त का दिखिस वो? हैं? चैतुराम? सीताराम दिखिस हे। कोन ह चैतुराम कहात रहिस हे? हाँ, तुंहर गांव चैतुराम ल पांव परत हन भइया। कोन दिखिस? सीताराम दिखिस हे। हाँ, त वो दोनों डोकरी आके आघू म कथा सुनिस वो। हाँ, ये सुते हे तिकर मन बर बतात हों, फेर कथा म आगे बढ़बो। दोनों कोई कथा सुनिस, त जे कथा सुनइया हे तेहा सुनत हे, अउ बाजू वाले हा अमृत पिये ल गे रहिस तेहा ऊंघा गे। बढ़िया ध्यान से सुनना, कइसे होथे घटना ह ते। वो अमृत पिये ल गे हे तेहा ऊंघइस, ऊंघइस त कथे, "महाराज देखही त मोला गलत समझही," कहिके वो डोकरी रहिस ते लास्ट खंभा म चल दिस, लास्ट खंभा में। अउ जड़काला के दिन रहे दाई, करिया साल ल ओढ़े रहिस हे, हाँ? अउ डोकरी जाके उहाँ पहिली ऊंघाइस वो, हाँ? जाके सूत गे लास्ट खंभा में ऊंघाइस। अब सुत गे, सुतिस तहन बिचारी के मुंह ह ऊपर डहन फरा गे। अइसे मुंह फरा डरे डोकरी ह, अउ सुत गे। हैं? सुतिस खम्भा मोत के डोकरी ह। अब देखव दाई हो, डोकरी सुत गे। अब उंहचे के एक ठन कुकुर अइस वो, बड़वा कुकुर ह। अउ कुकुर मन बदमाशे होथे, चाहे तुंहर गांव के रहय, चाहे हमर गांव के रहय। तुम देवारी में लिपत होहू, लिपथो त ओमन ह, कुकुर मन ह कोंटा कोंटा म जमा देथे। जमाथे नहीं जमा? अच्छा देवारी में ते साइकिल खड़ा कर दे, साइकिल में होंडा खड़ा कर दे, होंडा कार वाला नहीं चिन्हे वो। अउ बाहर में रथे भगवान मन, भगवान ला नहीं चिन्हे, ओकर सेती तो कुकुर कथन। कथन ते नहीं कहा, ओकर सेती ओला कुकुर कथन। तब वो कुकुर अइस वो, कहाँ? वो डोकरी करा। हाँ? अउ कुकुर मन के एक ठन आदत हे। का आदत? का आदत? जानत हो त नहीं जानत? जब तक ओकर एक गोड़ ह ऊपर नहीं होय, तब तक शुरू नहीं होय बिचारो। अब वो डोकरी कर चल दिस। एकरे सेती सियान मन हाना बना हे। का हाना बना हे? तीन पाँव धरनी धरे। सियान मन बना हे भाई, मन बना हे। तीन पाँव ह नीचे में रथे, धरनी मतलब पृथ्वी में। तीन पाँव धरनी धरे, एक पाँव आकाश, अउ बिन बादल बरसा बिना दे दनादन बरसात। अब वो डोकरी कर गिस वो, अउ डोकरी ल पथरा समझिस, धुन डोकरी समझिस ता, डोकरी के मुड़ी में एक ठन गोड़ रखिस, अउ शुरू कर दिस। शुरू कर दिस त डोकरी काबर गे हे बताओ, काबर गे हे? अमृत पिए बर, अमृत पिए बर गे हों कि डोकरी घुटुर घुटुर अमृत ला। एती आरती वारती होइस, भागवत के, एती एक खोजत हे, ए डोकरी ह, मोर सन डोकरी आय रहिस दई, कहाँ चल दिस, अइसे कहिके एक खोजिस, हाँ, त कहाँ मिले? वो तो लास्ट खम्भा म सुते हे, जाके देखिस कस वो, एकरे बर आ रहे रे बही, हाँ, दुखाही कहीं के, इहाँ सुते हस, कतिक जान के आहत ते हाँ, त कथे बहिनी, अमृत मिलिस तेकर पहिली कहाँ हों वो? अच्छा, ए कथे 7 दिन कथा सुनत होगे, मोला एको दिन अमृत नहीं मिलिस, तोला कहाँ ले अमृत मिल गे? कइसे लगिस अमृत ह वो? त कथे नुनसुर नुनसुर रिहिस बहिनी। कइसे रिहिस हे? नुनसुर नुनसुर रिहिस हे। त कथा सुनबे त कथा मिलही बहिनी। हैं? अउ नहीं सुनबे उंघाबे त, नहीं सुनबे उंघाबे त हमर जिम्मेदारी थोड़ी का तोला उठाए के। है नी? बोलो सियावर रामचंद्र के। जय हो। राजा दशरथ के लइका नहीं रहिस त गुरुदेव कर जाथे, गुरुदेव कथे, गुरुदेव, किसनो करके लोग लइका ल दे देते गुरुदेव। त गुरुदेव कथे, देख भइया, तोर पूर्वज में हमेशा ना लोगे लइका के टेंशन गा, हमेशा, हमेशा लोग लइका के टेंशन रहिथे। हाँ, अउ तोर लोग लइका लाए बर ना यज्ञ करे लगही, त कर देन गुरुदेव कथे। त कथे, मैं ह नी करहूं गा, कोन करही? दूसरा हे, कोन? श्रृंगी ऋषि ल बलाए लगही। त ते कम पावरफुल हस का? कथे, नहीं, सबके अलग-अलग डिपार्टमेंट हे गा। जइसे आज के डेट में ऋषि मतलब का होथे? ऋषि के मतलब होथे रिसर्च करइया। पहिली के ऋषि आज वैज्ञानिक, आज के वैज्ञानिक, ऋषि रिसर्च करते हैं, उसको वैज्ञानिक बोलते हैं आज के भाषा में। पहला ऋषि बोलते थे। हाँ, तो कथे वो ह लोग लइका वाले हवन करइया, वो ह, अउ मैं दूसरा हवन करे। जइसे आज नाक के डॉक्टर अलग हे, कान के डॉक्टर अलग हे, गला के डॉक्टर अलग हे, हड्डी रोग विशेषज्ञ अलग हे, सब अलग-अलग डॉक्टर हे नी। त लोग लइका वाले डॉक्टर कोन रहिस हे? श्रृंगी ऋषि रहिस हे। ओला बलाए लगही भइया, ओला बलाबो त तोर घर में यज्ञ करही, तोर घर में यज्ञ करही तब तोर घर में संतान आही। तब बोलान गुरुदेव। हाँ, त चलो, एक भजन के बाद श्रृंगी ऋषि ल बलाबो अउ मस्त यज्ञ करवाबो। बोलो सियावर रामचंद्र के। जय हो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। जुल्म होगे राम। ये दुनिया के मारे कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुल्म होगे राम। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर महतारी, जुल्म होगे राम। पहली नजर म तोर सूरतिया भागे, उठत बैठत तोर सुध लागे। पहली नजर म तोर मूरतिया भागे, उठत बैठत तोर सुध लागे। संत सुजान सुनाए तोर कहानी, रामचरित म हवय तोर जुबानी। संत सुजान सुनावय तोर कहानी, रामचरित म हवय तोर जुबानी। आके कोनो जुगती बता दे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता, जुल्म होगे राम। धर्म दान अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म दान अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म दान अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म दान अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म करम के होवत हावय हानि, विपत मा परे हे जिनगानी। धर्म करम के होवत हावय हानि, विपत मा परे हे जिनगानी। बुड़त हव कोनो तो संभालव, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, जुल्म होगे राम। दाई ददा के करुणा के बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। दाई ददा के करुणा के बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। दाई ददा के करुणा के बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। दाई ददा के करुणा के बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। काकर डारा मैं कोन ला बतावंव, लाज के मारे हाय मैं मर जावंव। झरे। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, जुल्म होगे राम। सियावर रामचंद्र की जय। हरिओम। प्यास लगती है तो पनघट की याद आती है, प्यास लगती है तो पनघट की याद आती है, लाज लगती है तो घूंघट की याद आती है। बड़ी बेहया सी है ये जिंदगी, बड़ी बेहया सी है ये जिंदगी। उम्र ढलती है तब मरघट की याद आती है, उम्र ढलती है तब मरघट की याद आती है। बोलो सियावर रामचंद्र की। गुनगुन कुसुम याचना युगल समस्त निषाद परिवार की तरफ से 40 रुपए अर्पण हुए। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। प्रज्ञा ठाकुर, निशा ठाकुर, चुरामन ठाकुर जी की तरफ से भगवान के चरणारविंद में 50 रुपए अर्पण हुए। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। चलो, सुंदर पावन कथा मस्त सुनहू दाई हो ना, मस्त सुनत हो तुमन हा। बिरले गांव मिलथे तुंहर असन सुनइया, नहीं त हड़बड़ हड़बड़ हो, कोन जनी कहाँ भागथे, कहाँ दौड़थे, तुही मन जानव। हाँ, अतिक, हाँ, सुना दाई। श्रृंगी ऋषि करा जाय ल लगही किहिस, कोन ह? वशिष्ठ जी बताइस। वशिष्ठ जी कोन हे? राजा दशरथ के गुरु। ओ कथे, श्रृंगी ऋषि ल बलाय ल लगही प्रभु, तब जा करके तोर घर में यज्ञ ह होही। हाँ, यज्ञ होही अइसे। हाँ। यज्ञ होही। एती देखो, लुक एट मी, इधर, एक्सक्यूज मी प्लीज, इधर देखना है। एती तेती कथा चलत में मत देखो दाई हो, है ना? ठीक, आओ। कथे श्रृंगी ऋषि ल बलाय ल लगही बेटा, ओकर ले पहिली एक चीज बता तोला, इमरजेंसी चीज कथे, ओला समझ जा, ओला समझबे, गुरुदेव ल बलाबो ना तब तोर काम सफल होही, नहीं त अन्यथा होने वाला नहीं है। ध्यान से सुनना दादा, हाँ, ध्यान से सुनना। बताय ल लगही का? तो कथे राम, तोर पूर्वज में एक झक युनाश्व नाम के राजा रहिस हे, तेकरो लोग लइका नहीं रहिस हे। वो बड़ बड़ विचित्र घटना करे हे राजा, वो चीज ल समझ जा, तब गुरुदेव ल बलाबो ना, तब वो हा तोर यज्ञ करही, वो यज्ञ सफल होही। त कथे का घटना हे गुरुदेव? त कथे बड़ा विचित्र होहे गा। हाँ, का? त कथे ओकरो लोग लइका नहीं रहिस, त यज्ञ करवाइस, त यज्ञ करवाय न दाई पहिली, तो अग्नि देवता सुने हूँ राम बर खीर धर के आइस ते नहीं आइस, त पहिली अग्नि देवता मन स्वयं प्रकट होय यज्ञ करे त, अब नहीं होय। हाँ, ढंग से पूजा पाठ नहीं होय त कहाँ ले जाही? हैं? त पहिली यज्ञ होय महतारी, पहिली यज्ञ होय त यज्ञ करिया जिहाँ यज्ञ होत रहय त यज्ञ करिया महाराज मन ह ए पाटा म सुते। हाँ, पाटा म सुते, अउ यज्ञ करवइया मन ह नीचे म सुते, अउ ओकर चेला चपाटी मन धुरिया म सुते पहिली। अब का होथे? तुंहर गांव भागवत होथे त नहीं होय? होथे? नहीं होय? नहीं होय ते दारी मोला बुलाहू। देखो, पहिली भागवत होय त का होय जानथव? पहिली महाराज मन ह पाटा म सुते, करवइया नीचे म सुते, चेला चपाटी मन धुरिया म सुते। हाँ, अब का होथे? भागवत करथे तहू जाके पलंग म सुतथे, सुतथे त नहीं सुते? महाराज ह भागवत करवाथे तहू मन जाके पलंग म सुतथे। अब इहाँ देखइया कोई नहीं रहय त इहाँ बड़वा कुकुर ह, मैं ह नहीं कहत भाई, तुमन कहत। त इसने म भगवान ही कहत हे, ये जे जगह म यज्ञ होथे, उहाँ रक्षा करे के जिम्मेदारी काकर हे? तोर हे, यज्ञ करवइया मन के। इहाँ नहीं आय। त होइस का महतारी, पहिली यज्ञ होय त राजा अउ रानी दोनों कोई, युनाश्व राजा ओकर पत्नी, दोनों कोई नीचे म सुते भइया। नीचे म सुते, अउ गुरुदेव मन ऊपर में सुते। रोज यज्ञ चलिस वो, रोज दन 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 दन। अउ अतिक बड़े चक्रवर्ती राजा कि 200 किलोमीटर तक के खंभा गड़े रहय। हाँ, अउ वो खंभा ह ना, सब खंभा सोना सोना के रहय। हाँ, सोना सोना के। हाँ, अइसना बड़े खंभा। अब रोज यज्ञ चलिस, ओम अग्नि देवताभ्यो नमः, ओम अग्नि देवताभ्यो नमः, ओम अग्नि देवताभ्यो नमः। होवत होवत महीना दू महीना गुजर गे, बिचारी रानी ला असकट लग गे। राजमहल के सुतइया ह कोर्रा म सुतही त ओकर दिमाग नइ खराब होही दाई, पर लइका चाही कहिके बिचारी सुतत रहिस हे। हाँ, त एक दिन राजा ल कथे, "राजा जी, अग्निदेव प्रगट नइ होत हे महाराज, त दू-चार दिन में घर में सुत जतेंव का?" कोई गलत किहिस? नइ किहिस। ले अनजान रानी सुत जबे किहिस। भेज दिस ददा, भेजिस, उही दिन रात कर अग्निदेव प्रगट होगे। हाँ? ओम अग्नि देवताभ्यो नमः, अग्निदेव प्रगट होगे। वशिष्ठ जी प्रणाम करिस, "धन्य हो प्रभु, आप प्रगट होगे, यज्ञ सफल कर देव।" त कथे, "बेटा, यज्ञ सफल होगे हे रे। हाँ? अब ये देख, मैं पानी लाय हों, लोटा म पानी लाय हों।" चारू कहा पहिली, "लोटा म पानी लाय हों रे, ये पानी ला रानी ल पियाबे, अउ रानी ल पियाबे बेटा, त रानी गर्भवती होही रे, अउ राजा के गुड्डू लइका हे।" अइसे किहिस। त ओतका जान तो रानी कहाँ गे रिहिस दाई? कहाँ गे रिहिस? महल में गे रिहिस हे। तुँहर ध्यान हे त नहीं, मैं चेक करथों, क्रॉस क्वेश्चन करके, समझ गे? त कहाँ गे रिहिस हे? महल में सुते रिहिस हे। त महल थोड़ी चल दिही गुरुदेव ह गा, हैं? त बिचारा का करिस जानथस? ये पाटा के नीचे में लोटा में पतरी ल तोप दिस अउ सुत गे अपनो आके। 12 बजे रात कन के बात हे। सुत गे अउ सुतिस अउ सुबह उठिस त रानी नहा के आइस, राजा नहा के आगे, गुरुदेव मन नहा के आगे। अब गुरुदेव खुशी खुशी में कहत वशिष्ठ जी हा, "वह अग्निदेव प्रकट होय रिहिस रे, यज्ञ सफल होगे रे चेला बेटा, जा वो पानी रखे हों रे।" कहाँ? पाटा के नीचे में वो पानी लाबे। अउ रात कन के घटना बड़ा विचित्र घटिस दीदी, का होइस जानथव? लोटा ल मड़ा के रखे रहिस हे, तिही में राजा ह सुते रहय। कोन ह? राजा ह सुते रहय। राजा ह प्यास लगिस त लोटा के पानी उही पी दिस। राजा ह उही पी दिस। हाँ? देखा, तुँहर गोसइया मन ला रात कन सुतथे त तुमन देथव पानी, त ओमन ह धर के बइठ। देखो, पुरुष जाति मन हा दुनिया दुनिया में कमा के आ जाही, फेर घर में कोई कमा ल कबे त काकरो गत्तर चलने वाला नहीं, नहीं हे नी? का दिन समझ आथे जानथव, जे दिन तीजा जाथव ते दिन समझ आथे। हाँ, 8 दिन ले बर्तन नी मजाए, हाँ, कपड़ा घोंघटा जाए रथे, हाँ, चूल्हा लिपाए नहीं, होथे त नहीं होय? 8 दिन आथो त बढ़िया धोवई मजई ल करथो, है नी? त वो रोज के रानी हा लोटा म पानी देगा तेल पिए। आज विचित्र स्थिति आगे, पानी नी रिहिस हे, हाँ, रानी नी रिहिस हे, पानी खोजिस त कते पानी ल पी दिस राजा हा, वो लइका होय वाले पानी ल पी दिस। गड़बड़ होइस त नहीं होइस? होइस त नहीं होइस? जेला नी पीना चाही तेला पी दिस। देखो, हमन भागवत करथन त हमन जानत हन, कई झन मन ह कई चीज बर भागवत के जगह म चघाए रथे, कोई चीज लगा, कोई सेपे ल चघा दिस, ए सेप ल चघात हों, भगवान ल प्रणाम करथे, सेप ल चघात हों, भगवान, मोर सास बहुत अच्छा तरीका से नहीं हे, मोर सास के आँखी फूट जतिस। कई प्रकार के चघइया हे, कई झन मोर ससुर के गोड़ टूट जतिस, अउ कई झन मन लइका ल धर के जाथे, उही में दू ठन सेप ल जमा देथे। त गड़बड़ होई त नहीं होई? दूसरा के दवई ल दूसरा खाबे त गड़बड़ नहीं होई, हैं? तो नहीं खाना चाहिए। खात हो त पूछ के खाव गा, कोई दिक्कत नहीं हे। भगवान के तीर के ला। हमन बइठे रथन त देखत रथन, हम तो नहीं खान, फेर हमन आजू बाजू वाले मन के लालच रथे गा, सेब चघे हे, आज केरा चघे हे, आज अंगूर चघे हे, अहू मन ला नहीं मिले बिचारा मन ला। तो वो पानी ल कोन पी दिस? राजा पी दिस। गुरुदेव कथे अपन चेला ल, बेटा, वो पानी ल लाव रे, रानी ल पियाबो रे, रानी गर्भवती होही, राजा घर गुड्डू लइका हे। जाके देखथे त लोटा म पानी नहीं हे गुरुदेव। कथे, कहाँ चल दिस पानी ह रे? देवता पानी दे हे। ते गलत तो नहीं हो सके, वो पानी हे, पानी लाव। हम नहीं जानन ददा, ये कहाँ गिस पानी, ते हा फालतू बात करथस हमर करा। सब कोई हाथ ल झर्रा दिस दाई। राजा कथे, मोरे धोखा हो गे ददा। गुरुदेव कर जाथे, कथे, गुरुदेव, मोरे धोखा हो गे ददा, मैं ही पी देंव। गुरुदेव मन पहिली के मन चमकाय, राजा वाजा नहीं गुनाय, कथे, रे राजा, अतका दिन ले तोर घर यज्ञ करत हन रे बेटा, आके घर दुआर ल छोड़ के यज्ञ करत हन, हैं? अउ यज्ञ सफल होइस, देवता ह पानी दिस, ए पानी रानी पिए रतिस त रानी गर्भवती होतिस, तोर घर गुड्डू लइका आतिस, अउ तैं पी दे हस रे बेईमान, त जा गर्भवती होबे, अउ गुड्डू लइका होबे कथे। कथे, कइसे करहूं ददा, मैं तो पुरुष जाति हों कथे। त कथे, पुरुष जाति रहत त स्त्री जाति रहत, ते दूसरा के पानी पीबे त दूसरा नहीं होही, त इसने हो जाही ददा, होए लगही कथे, होए लगही। त एकर कोई तोड़ वोड़ नहीं हे गुरुदेव? हाँ, नहीं हे। 9 महीना के बाद 10वां के छांव लगही, लइका लोग आही त नाम धरे बर बुला लेबे कथे। बड़ा विचित्र हो गे। राजा कथे, डोकरा मन सठिया गे हे कथे। ये डोकरा मन ह सठिया गे हे, रानी चल घर। ओही दिन के ये श्रृंगी ऋषि, चमन ऋषि, ये सब ऋषि मन ह उंहचे गे रहय। ये मन ह घुसिया गे हे दादा, घुसिया के चल दिस आश्रम में। अब ये राजा रानी मन ह, ये डोकरा मन सठिया गे कि महल आ गे। अब महल आइस त बड़ा विचित्र दाई। हाँ, 1 महीना, 2 महीना में राजा के शरीर में परिवर्तन होवत हे। हैं? वो तो होबे करही ना, देवता देहे पानी। हाँ, 1 महीना होइस, 2 महीना होइस, परिवर्तन होत हे। राजा के जो पाँव हे ना, वो गरु होवत हे। हाँ, लसर लसर रेंगत हे बेचारा। हाँ, 1 महीना होइस, आ हो गे, 2 महीना ऊ हो गे, धीरे धीरे पेट ह बाढ़न लगिस दाई। अउ राजा ह बंगाली पहिने हे, पेट ह फूलही त तो, ए बंगाली ह नाप के हे ना, अब फूलही त अइसे टांट तो होबे करही। त गांव रेंगे दाई, गांव रेंगे बिचारा ह, हाँ, त गांव के मन नी जाने बिचारा मन, ओमन कहाय, बिचारा ह यज्ञ कराय हे महाराज ह, त भसभस ले मोटावत हे, अइसे कहाय। अउ महाराज के दुख ल महाराज जानही, भैंसा के सूंड़ भैंसा ल भारी रही ना, हैं? बिचारा ह लसर लसर अइसे रेंगे गा, कहूं मेर थक थिक। रानी पूछे, कस राजा, तोला कुछु दिक्कत हे, कुछु तकलीफ हे? नी बताय रानी ला। हाँ? रात कन सुते राजा ना, एती कलथे, ओती कलथे, खड़होर खड़होर के छुही ल खाय, तोर तीर के जगह जगह पीच पीच थूके, जगह जगह उल्टी करे। रानी कथे, का बात हे बता, रात भर सुतस नहीं अउ दिन भर उल्टी करत हस, पीच पीच थूकथस, समझ नहीं आय राजा, का करथस ते हा? कइसे लगथे राजा तोला? कइसे लगथे राजा? अइसे कहे गा? बताबे नी करे, बताबे नी करे, हल हल के कहे, बता ना, तोर अउ मोर शादी होय, तोर दुख ला मैं नी जानहूं, मोर दुख ला ते नी जानबे, त कइसे बनही? अइसे कहे, हाँ, बता राजा, बता दे राजा, बता दे राजा, तोर मन कइसे लगथे राजा? अइसे कहे, तोर मन कइसे लागे राजा? तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे? तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे? लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे? पानी रे आवे पवन संग मा, पानी रे आवे पवन संग मा, तोर मन ला मिला ले मोरे संग मा, तोर मन कइसे लागे? तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे? तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे? दूसरा के दवाई ला दूसरा ल नहीं खाना हे महतारी हो। हाँ, हमर गांव बड़ा विचित्र घटना घट बतात हंव तुमन ला। हाँ, एक झक माता राम हा डिलीवरी पीरियड में रहे, ठीक? त ओकर घर पिता राम हा कथे, ओकर घर वाले, वो पिता राम मतलब ओकर घर वाले, वो कथे, "चल ना बुधंतीन, तोला भदौरिया नर्सिंग होम में देखा दूं वो, अब मोरो मुड़ी पिरात हे त पेंड्रिक्स हॉस्पिटल में चल दूं।" जानथो त नहीं जानो? हाँ? त अपन घर वाली ल धर के लेगिस दाई, भदौरिया नर्सिंग होम में देखइस, उहाँ गोली ल धरिस, अपन ह मुड़ पिरात हे कि पेंड्री म देखइस, पेंड्री के गोली ल धरिस, झोला म डाल दिस, केप सेरा अंगूर लिस, उहू ल डार दिस, घर में आइस अउ खूंटी म टांग दिस, हाँ, अउ सुत गे। सुतिस त लइका मन केरा सेप अंगूर के लालच में सबो ल हेरिस दाई, हेरिस केरा सेप अंगूर ल खइस ते खइस, झिल्ली गोली ल मिंझार दिस। झिल्ली गोली ला मिंझार दिस, तो डिलीवरी वाले गोली ल पीताराम खा दिस। ठीक, अब पीताराम खा दिस तहन चालू हो गे गा पेट पीरा, हाँ? तो देखो, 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 बुलाओ अइसे कि कथे तो मितानिन मन भागत हे बिचारी मन ह। उनका घर, उनकर मन के पइसा जुड़थे शायद, ओमन लेगथे त पइसा मिलथे मितानिन मन ला। त वो सोचिस कि माता राम ह दुख खात होही कहिके, ओ मन भागत दौड़त आइस, "भई, लेगबो हॉस्पिटल" कहिके। आके देखथे त इहाँ पीता राम ह दुख खात हे। त कतिक जान ले खाही, गोली के असर के जान ले खाही। त दूसरा के दवाई ला दूसरा ला नहीं खाना चाही। रानी बहुत कोचक कोचक के पूछिस त राजा कथे, "देख रानी, तोला बताए बर बता दूं, फेर तोला एकर सेती नहीं बतात हों कि नारी मन ला दोष लगे हे, नारी मन ला दोष लगे हे कि एकर पेट में बात ह कभू नइ पचे। हाँ, तेकर सेती नइ बताओं रानी। त कथे, कफ के दोष हे। कइसन दोष? त देखव दाई हो, धर्म क्षेत्र, कुरुक्षेत्र, महाभारत युद्ध में, हाँ, कर्ण के मरे पड़े रथे शव ह। ओ समय कुंती मैया ओला पोटार के बेटा, बेटा कहिके रोवत रथे। तब धर्मराज युधिष्ठिर कथे, माँ, ये तो हमर दुश्मन हे वो, ये दुश्मन ला हमन मारे हन, अउ ते दुश्मन ला पोटार के रोथस दाई, ये तो सही नहीं हे। त कथे, दुश्मन नो हे बेटा, इही तोर बड़े भाई हे रे, इही कौंतेय। तब तो धर्मराज युधिष्ठिर कथे, माँ, आज ले ते हमला नइ बताहस, अतिक बड़े युद्ध होगे, करोड़ों आदमी मर गे तोर कारण, आज बतातेस बड़े भाई ला त राजा बना देतेन, अतका बड़े युद्ध नइ होतिस। त जा दाई, तोला श्राप देवत हों। हाँ, तोला, जतका माई लोगन हे, हाँ, तेला श्राप देवत हों कि काकरो पेट में बात ह नइ पचे। तेकर सेती महतारी तुमन उलग देथो, हे नी? हमर गांव डहन देखथन भइया, तुमन ल नी कहन, तरिया म कपड़ा धोय ल जाही त कही, "देख बहिनी, तोला बस बतात हंव बहिनी, ते मोर प्राइवेट आदमी हस, कोई ल मत बताबे, का होगे, बुधंतिन के टूरी भगा गे हे।" हाँ, वो ह ओला बतात हे, "तोला बस बतात बहिनी, कोई ल मत बताबे, कोन बुधंतिन के टूरी भगा गे हे।" हाँ, 2 दिन में पूरा हांका पारे के जरूरत नहीं हे, पूरा गांव भर में बम्बो बोहा जथे। ठीक हे, त रानी ल कथे, "रानी, तोला बस बतात हंव रानी, कोई ल मत बताबे।" हाँ, ले न बता राजा, कोई बात नहीं हे। त कथे, "ओ देवता मन पानी दे रिहिस ते गलत नहीं होइस वो, मोर पेट में लइका आ गे हे। ले देख रेंगत हों रानी, 4 महीना के मोर पेट में लइका हो गे हे वो, ओ लइका खेलथे रानी, फेर 2 दिन हो गे, ओ पेट के लइका खेलत नहीं हे। अउ पेट के लइका कोई मर जही रानी, त मैं ह मर जहूं, कइसे करों मैं? तेकर सेती तोला नी बतावत हंव।" रानी कथे, "ओकर तो दवा मोर कर हे भइया, बताते नहीं अतिक दिन ले।" हाँ? त का दवा? त पसिया धर के लइस दाई, अउ पसिया राजा ला पियइस। हाँ? एकदम गरम ला नी पियइस होही कथंव भाई, सुहातू पियइस होही, नी जर जती, हे ना? सुहातू पियइस, अउ पियइस हे, त पेट के भीतरी में लइका झिल्ली में रथे, रथे त नी रहे? तुमन पढ़े हो त जानत हो भाई, हम तो अनपढ़ आदमी, हैं? जंतु कोशिका, पादक कोशिका कथे, अंदर में रथे, हे नी? पेट भीतरी में। तो जंतु कोशिका, त लइका झिल्ली में रथे गा, पसिया ल पीस, त लइका ल चट ले जरिस, जरिस त लइका ह हड़बड़ाइस। लइका हड़बड़ा गे, लइका हड़बड़ाइस तहां राजा कहत, "लइका खेलत हे, लइका खेलत हे।" रानी कथे, "खेलत नहीं हे, लइका ल जरिस त वो हड़बड़ावत हे। उहां का फुटबॉल ग्राउंड हे, तेम लइका खेलही, बड़ा गोठियाथस तें," अइसे कथे। हाँ, लइका खेलत हे, लइका खेलत हे, अइसे कहिके खुश हो गे राजा ह। अइसने दाई, अब एती रानी ह नी बताओं केहे रहय कोई ला, केहे रिहिस नी, कोई नी बताओं कहिके। अउ जतका जान के सुने रहय, ततका जान के अपन सहेली मन करा, हाँ, पता भेजथे, खबर भेजथे। आज के समय मोबाइल लगाइस होही, हे ना? तो खबर भेजथे, "कस बहिनी, तोर हमर संघरा शादी होय हे बहिनी, त तोला के महीना चलत हे?" कोई कहत 2 महीना चलत हे, कोई कहत 4 महीना चलत हे, कोई कहत आठवां लग गे हे वो, अइसे कहत हे। त ये सब सहेली मिल के ओला पूछथे रानी ला, "कस बहिनी, त सब ला पूछथस वो, त तोला के महीना चलत हे?" त रानी कथे, "मोला त नी चलत हे बहिनी, फेर हमर बलदा तोर भांटो हा होवइया हे।" त कइसे गोठियाथस दुखाही कहीं के, कइसे गोठियाथस? त कथे, "सही कहत वो, छट्ठी में पूछहूं तुमन ला," कथे। हाँ, छट्ठी में पूछहूं। हाँ, एती ओकर सहेली के बात ह कहाँ पहुंच गे? ओकर दाई कर पहुंच गे, रानी के दाई कर। ओकर सहेली मन के गोठ ह, ओकर दाई के, ओकर ददा कर पहुंच गे। ओकर ददा ह कथे, "पुरुष जाति के पेट में लइका हे, कभू नी होय तइसन होय हे, त ए कंफर्म हे, ओकर मरना तय हे हमर दमांद के।" हे कि नहीं? दुनिया में नी होय तइसे होय हे दाई, हैं? त हमर दमांद के मरना तय हे, त दमांद के मरना तय हे, त चल न मुखा दर्शन करके आ जाबो। अइसे के खबर भेजथे दाई, अउ वो अपन गोसइया राजा ल बताथे, "मोर दाई ददा अवइया हे राजा, कइसे करंव?" त कथे, "तोला मत बताबे कि केहे रहेंव ना, ते बता डरे आखिर, हैं? देख, कोई तोर दाई ददा आइस, त याद रखबे, तोर मोर तलाक हो जाही।" फेर खबर भेजथे, "एकर डिलीवरी होत हे, तुम चुपचाप रहा, वो डिलीवरी में पूछहूं तुमन, अभी मत आओ," अइसे के। ओकर दाई ददा रुकिस। अब एती 4 महीना, 5 महीना, 6 महीना, 7 महीना होय, 7 महीना होय त रानी कथे, "राजा, मैं ह पानी ल पिए रतेंव राजा, त मोर पेट में लइका रतिस, अउ मोर दाई ददा सधौरी खवाए बर आतिस, लाड़ू, पपची, भजिया, अइरसा रोटी, सोहारी रोटी लातिस, गुलगुला भजिया लातिस। अब तें ह पानी ल पी दे हस, मोर दाई ददा ल आवन नी देत हस, त कोन खवाही? हैं? त चल एक काम करथंव राजा, तोर बर मैं ही बनाथंव।" अब देखव दाई हो, अइरसा रोटी, सोहारी रोटी, अब आज के समय मैगी भी बनिस होही। ये मन मैगी ल सुरता करात हे, समझ गे? अब मैगी वो समय थोड़ी रहिस, कइसे बहुत अभी अभी आए, हे नी? लाड़ू, पपची, भेंटिया, एंडसा रोटी, सोहारी रोटी, गुलगुला, भजिया, सब बने। अउ राजा ल कथे, राजा, राजा ल का कहत रानी, सुनव। राजा, गुलाब जामुन खाबे राजा? राजा कथे, "नइ खांव।" त हलवा खाबे राजा? "नइ खांव।" त चमचम खाबे राजा? "नइ खांव।" त बालूसाही खाबे राजा? "नइ खांव।" रानी कथे, "का खाबे? का खाबे? नइ खाबे त लइका लरहा हो जाही। हैं? का खाबे?" त राजा कथे, "रानी, जब ले पेट में हंव, तब ले उसनइन उसनइन लगथे रानी। हैं? अब कइसे लगथे, नइ लगे, तेल महतारी मन जादा जानहू दई, हे नी?" हाँ। त राजा कथे, "उसनइन उसनइन लगथे रानी, त एक काम करते रानी, मोला खवाना चाहत हस त कोकवा कोकवा अमली ल मंगाते वो, हाँ, अउ कोकवा कोकवा अमली ल मंगा के ओ सिल लोढ़ा म कुचर, अउ कुचर के ओकर चिचोल बीजा ल निकाल दे, हाँ, अउ गुदगुद ले कुचर के ओम हरदी मिर्चा डार दे, अउ बढ़िया ओला, हाँ, पानी डार के गोलिया दे एकदम, अउ गोलिया के ओम काड़ी ल कोचक देबो," कथे, हाँ। अउ कोचकबे त वो अमलटा बन जही रानी, अउ अमलटा बन जही, उही ल देबो, मोला बढ़िया लगथे रानी। अउ बढ़िया बना के दिस गा, बढ़िया बना के दिस एती। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10वां के छांव लगिस दाई, 10वां के छांव लगिस त राजा विचित्र शरीर गा, धाम धूसर शरीर राजा के चकमक चकमक दिखत रहे राजा ह। हाँ। फेर बेचारा रेंगन नइ सके, खटिया म, पलंग में परे रहे। हाँ, एक नंबर, दू नंबर नइ जान सके। जब लेगय नहीं एक नंबर, दू नंबर, त दू झक एती डेना ल धरे, दू झक एती डेना ल धरे, अउ गोड़ ल उसाल उसाल के लेगे बेचारा ला। हाँ, ओती ल फेर लाय, अउ पलंग म कचार दे। एती रानी ह 10वां के छांव लगिस त कथे, "तोर पेट ले होय चाहे मोर पेट ले, लइका त होही," कहिके, ए नान नान कथरी सिलाथे, नान नान चद्दर सिलाथे। राजा कथे, "कइसे करथस बही, तो समझ नइ आत हे, काय करथस तें ह?" तब राजा ल कथे, "राजा, तोर पेट ले होय चाहे मोर पेट ले होय, लइका त आही राजा, त चीची करही, सुसु करही, त पोछे ल लगही, तेकर सेती सिलाथंव।" राजा कथे, "मैं मरहूं त बचहूं, तेकर ठिकाना नइ हे, हैं? तें लइका आही, लइका आही करत हस।" तब तो कथे, "जइसन दुनिया म नइ होय हे राजा, तइसन तोर पेट में देवता ह लइका दे हे। त पेट के लइका ला देवता ही तोर निकालही, तें काबर चिंता करत हस?" अइसे कहिके दाई भगवान शंकर के वो आराधना करे के चालू कर दिस। कोन ह? मैया रानी ह। हाँ? अउ भगवान शंकर के जब आराधना करथव त कइसे करथव? धोवा धोवा चाउर चघाथव, धोवा धोवा दार चघाथव, बेल पतिया चघाथव, अउ शंकर भगवान ला सब मनाथव दाई हो। हाँ? तोला धोवा धोवा, तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। ये दे सावन महीना बेल पतिया में ना। सावन महीना बेल पतिया में ना। ये दे सावन महीना बेल पतिया में ना। ये सावन महीना बेल पतिया में ना। ये दे सावन महीना बेल पतिया में गा। भोला धोवा धोवा, भोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। तोला धोवा धोवा चाउर चघावंव भोला, सावन महीना बेल पतिया में ना। ये सावन महीना बेल पतिया में ना। ये सावन महीना बेल पतिया में ना। बोलो शिव शंकर महाराज के जय हो। शिव शिवाय नमस्तुभ्यं। शिव शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं। हाँ, शंकर भगवान कहाँ चल दिस दाई? शंकर भगवान चल दिस काकर करा? विष्णु जी करा। अउ विष्णु जी ल कथे, हे विष्णु जी, हाँ, युनाश्व के परिवार में तें राम के रूप में अवतार लेबे, अउ एकर पूर्वज के डिलीवरी सक्सेस नइ होही भगवान, त कइसे आबे? हाँ, जाके देखथे तो मैया लक्ष्मी ह भगवान श्री हरि विष्णु के चरण ल दबावत हे दाई हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी चरण दबाए हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी चरण दबाए हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी चरण दबाए हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी चरण दबाए। लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण दबाए हो राम। लक्ष्मी चरण राम, दबाए हो राम। दबाए हो राम, दबाए हो राम। दबाए हो राम, दबाए हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी चरण दबाए हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी चरण दबाए हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु लक्ष्मी चरण दबाए हो राम। देखा महतारी, तुमन देखे हो, क्षीर सागर में विष्णु भगवान सुते रथे अउ मैया लक्ष्मी ओकर चरण ला दबावत रथे। कोन कोन देखे हो? कोन कोन देखे हो? नहीं देखे हो? देखे हो ना? देखे हो, नहीं देखे हो? नहीं देखे हो? देखे हो नहीं? कामे देखे हो? हैं? क्षीर सागर में? फोटो में देखे हो? कामे देखे हो? फोटो में। कहाँ? फोटो में। त मैया लक्ष्मी हा अपन पति के पैर ला दबात रहिसे। त कोई गलत करत रहिसे? कोई गलत करत रहिसे? बने करत रहिसे नहीं? त ये बताओ महतारी, तुमन तुंहर पति देव विष्णु भगवान के पैर ला दबाथो त नहीं दबाओ? कोन कोन दबाथा वो? ईमानदारी से हाथ ला खड़ा करो, चलो। कोन कोन दबाथा? एक झन। हाँ? देखव दाई हो, कथा सुनत हो, पढ़े रामायण बड़ जोरदार जमायन, लखत ठमर के गायन अउ ठोंक ठोंक के बजायन, मन मनी रामायण, त का काम के रामायण? देखव, रामायण पढ़त हन, सुनत हन, त आचरण में उतारे लगही। ठीक? ठीक हे त नहीं? त अभी नहीं दाबा तो कल जुवार ले दाबहू। काली ले वो रामायण सुने हो त कोन कोन दाबहू ले तो? नी दाबो, कसमे खाहो, तइसे लगथे तुमन वो। अउ गला ल दाबहू, खट, सब तैयार हो गे। ठीक, देखो, पति के पैर ला दाबना चाही, काबर दाबना चाही, तेला बतात हँव। पति के पैर में यहाँ से लेकर के यहाँ तक दाई शनि देव के वास हे। काकर? शनि देव के वास हे। अउ माता मन के हाथ में यहाँ से लेकर के यहाँ तक शुक्र के वास हे। अउ शुक्र जब शनि के पैर ला दाबथे ना, तो घर में दाई मंगल आथे, सुख शांति वैभव, धन दौलत पैसा कौड़ी आथे। त काली जुवार ले दाबहू। ये वेद ह कहत हे, मैं नहीं कहत हँव। ठीक हे, तो पति के पैर ला दाबे से घर में सुख शांति आथे दाई हो, तेकर सेती दाबना चाहिए। दूसरा बात, घर के गोसइया कमा कुमी के आए हे, हैं? त दार भात दे हस, दार भात दे हस, त खाइस बिचारा, थोड़ा बहुत छूट गे, त छूट गे तेला परसादी समझ के खाना चाहिए। के झक खाथो? खाथो एक आध झक वो? नी खाओ, नी खाओ, नी खाओ। काबर खाना चाही? देखो, नारी मन बर एक ही देवता हे, एक धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। हाँ? पति के पद में, चरण में अनुराग हे, तो दुनिया देवी देवता मनाए के जरूरत नहीं हे। पति देव बिचारा नांगर जोत के आत हे, बुधंतिन पानी दे देते वो, अरे रुको, मैं नहा धो डरे हँव, पहली संकल ल उतो के आहूँ, तब दूहूँ। हैं? सास ससुर मांगत बुधंतिन, बासी अउ चटनी दे देते बेटी। रुको, पहली शंकर भगवान ल उतो के आहूँ, समय मिलही तब तोला दूहूँ। हाँ, इसने कहेस ना, त शंकर भगवान प्रसन्न होइया नहीं हे दाई। काबर? मन मह तोर ईरखा दोषी अउ कई प्रकार के छल, मन मह तोर ईरखा दोषी अउ कई प्रकार के छल, त कतको रुतो ते एक लोटा जल, नहीं होय तोर समस्या के हल। ते एक लोटा कथस ते हौला हौला रुतो शंकर भगवान में, अउ मन म तोर पाप भरे हे ना, त दुनिया देखाए से कुछ होने वाला नहीं हे। पहली देवता हे नारी बर पति, पति परमेश्वर के पूजा करो, ओकर दाई ददा के पूजा करो, हाँ, तब जा करके तोर घर में सुख अउ शांति आही। अउ दुनिया देखाए बर चकमिक चकमिक पहिन के ते, हाँ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, त ऊंचे जाके उड़न खटोला में झपाक मरथे उही। हाँ, काबर एक्सीडेंट होके मरथे? घर के दाई ददा ह एक ठन लुगरा बर तरसत हे, बिचारी चेंदरी चेंदरी पहिने हे, अउ एती वहाँ चिकमिकी लगा के जात हे, चलो बुलावा आया है, बमलेश्वरी ने बुलाया है। हाँ, जाके एक्सीडेंट होके मरथे। कोन मरथे कथस ते? दुनिया देखाथे ते मन मरथे। समझे? तो घर के दाई ददा ही देवता हे, घर के पति देवता हे, पहली ओला करो। दूसरा, खाना वाले बात बताया मैं, खाना खाना चाहिए, पति देवता हे। त कइसन पति के खाना चाहिए, उहू ल बतात हँव। पति मन भारी खुश हे, बने कहत हमर बर कहिके। कइसन पति के खाना चाहिए जानथव? देवता पति के खाना चाहिए। एती, एती दीदी, एती, लुक एट मी इधर। अच्छा चीज बतावत हँव। कइसन पति के खाना चाहिए? देवता पति के खाना हे। हैं? अउ कोई पी पुआ के आए हे, दार भात दे हे, ते मुही म लार मार ले, एकदम एकमई कर दे हे। तब महाराज कहे कि उही मत जमा दे। हैं? त वो देवता पति नोहे, वो हा अजरहा पति हे, उही कोरोना ल फैलावत हे। हैं? तो देवता पति के जूठा ला खाना हे। हाँ, लक्ष्मी मैया हा चरण दबावत रहिस हे दाई हो। हाँ, तब कथे विष्णु जी हा, हाँ, शंकर जी, मैं हा ए युवनाश्व के गर्भ से बच्चा ला निकाले बर अश्विनी कुमार मन ला भेजत हूँ। अउ अश्विनी कुमार मन जाही, ओकर पेट के बच्चा ला निकालही। सर्वप्रथम डॉक्टर, विश्व के प्रथम डॉक्टर अश्विनी कुमार। हाँ, ये कहाँ लिखा हे? हमर वेद में लिखा हे। अश्विनी कुमार गिस अउ जा करके युवनाश्व राजा के दायां भाग के पेट ला चीरिस दाई अउ लइका ल निकालिस, प्रथम ऑपरेशन होय हे। हमर वेद में लिखा हे, तेला खरतरिया डॉक्टर मन देखे हे, अउ आज बड़े-बड़े ऑपरेशन ला करत हे, 50,000 लेवत हे। पहली तुम बताओ, वो जतका पक्का चुंदी वाले हो तुमन दाई, नॉर्मल में नहीं होत रहिस हे? होत रहिस, नहीं होत? लइका मन नॉर्मल में होय त नहीं होय? सब नॉर्मल में आए हे। आज सुनसुनही, सुनसुनही, नवा नवा बहू, हैं? वो 4 दिन पहली ले वो उहाँ भर्ती होना हे, अइसे कहिके बता देथे। त वो डॉक्टर मन ह जाथे उहाँ, त कथे उहाँ का कही डॉक्टर मन ह, "देखो भैया, नार फूल इधर उधर है, ऐसा वैसा हो जाएगा, कुछ हो जाएगा, तो हम नहीं जानते।" त डर के मारे वो दाई, वो ददा ह, हाँ, का कथे, "ले रे भाई, ऑपरेशन ला कर दे।" काबर कहाथे डॉक्टर ह, काबर कहाथे, 50,000 लेना हे, तेकर सेती कहाथे, अइसे चुक ले काटथे दाई, पता नहीं चले। ते कुरिया भीतरी खुसेरही, तोर पता नहीं चले, कतका जान ला के, ते भजिया बर जाए रहिबे, तलगुस ले लइका ला डर। अइसे चीरही, चुक ले, सिल दिही, अउ लइका ला खोल दे दिही एक लइका के। 50,000 लेथे एक झक लइका। हमर दू झक लइका हे, त 1 लाख लगान। अउ तुमन लगा हो, पुराना मन हे, नी लगाव। अउ जतका पक्का चुंदी वाले हो, चाहे डोकरा हो, चाहे डोकरी हो, चाहे जइसन भी हो, अउ तुहाँ तो लोग लइका में पइसा नी लगे हे, त वो पइसा पूरा बचे हे, त वो पइसा ल कहाँ चघाहू? नीचे चघाना हे वो पइसा। ठीक हे, काबर भगवान तुमन ला नॉर्मल में तो लोग लइका ल देगा, हमन तो 1-1 लाख लइका लगा, हम तब लाख लइका आ हे दादा हो, हे कि नहीं? सही बात हे नहीं? हाँ, तो अइसे अश्विनी कुमार मन पेट ला चीरिस अउ चीर के लइका निकालिस दादा, लइका के नाम पड़िस मानधाता, अउ मानधाता के लइका होइस मुचकुंद। भागवत कथा यदि सुने हो, भागवत कथा सुने हो, तो कालयवन ला उही मुचकुंद ह जलाय हे दाई हो। अइसे सुंदर कथा हे। तो राजा दशरथ कथे, भैया, ते हा एकर कथा ल बताय दादा, चल ना अब श्रृंगी ऋषि कर जाबो। श्रृंगी ऋषि, हाँ, श्रृंगी ऋषि कर जाबो। त श्रृंगी ऋषि कर जाबो कि श्रृंगी ऋषि कर जाथे दाई, ओकर बाद का होथे एक भजन के बाद। बोलो सियावर रामचंद्र की जय हो।